Okay, guys, so I'm going to YouTube right now. और यहाँ पे click on हम है राही प्यार के trailer and you get it. So it is reaching 1 million views already. So ट्रेलर रिलीज हुई है. ये है शशि बाबू लंदन वाले. बरसों से रहते तो ये लंदन में है, लेकिन इनके दिल में आज भी हिंदुस्तान बसता है. और ये हुमन उनका नलायक बेटवा विजय बाबू. सर आपसे ज्यादा नशा तो तुम में है. चालू कर देना, ये हमरा से बर्दाश्त ना हुई. चुमके उठ लिया तो लहगे की जन मीठा पान खैनी जी. शशि बाबू के एक ही गौर मान बा कि बेटा के शादी में ऐसा धूमधाम से तड़का लगा है कि पूरा लंदन को हिंदुस्तान के रंग में रंग दे. Shut up, you idiot. You are a nogger. मेरी एंट्री हो गई. जब दिल में ऐड कर लिया है तो अपनी फैमिली में भी ऐड कर लो. कैसनी बीमारी दिहला सब नींद चैन ले लिहला रे पिया. नफ्स बेईमान भइल लागे भइनी रोगिया. मद मस्त मलंग भइल मन जोगिया. जिस व्यक्ति को मेरे बिजनेस की कदर नहीं है, उसके लिए यहाँ पे कोई जगह नहीं है. बेटे दुनिया के कौना भी लड़की से ब्याह कर, बाकी घर में तहर ब्याह ना होए देव. वहाँ तेरी शादी नहीं होगी. Excuse me? उससे बेहतर 1000 लड़के खड़े कर दूंगा, लेकिन विजय जैसा प्यार करने वाला कोई नहीं मिलेगा. राम बेटा के बाप माने राजा भोज महाराज पापा. मुझे ये प्रस्ताव. This is my Bhojpuri movie trailer. This is a beautiful song. कुछ पाने को बाकी है, तुझसे ही सांस आती है. जीने के लिए तू काफी है. क्यों ना हम इनका मूड स्विच हो से पहले अपने बच्चों की एंगेजमेंट तय कर दें. तू काफी है. वेलकम वेलकम. सज धज के जब पहिरेली हम कैसी करिया काहे रुक जाला. सारी songs amazing. तोहरे नजरिया पीछे पीछे हमरा के हाँ के करन समय बर्बादी. गजरा कमल करवाती, गजरा कमल करवाती. जी अजय के रोक लेना जी, रोक लेना अजय के. श्रीमती जी, अवधि के अरमान हमने के साथ दफन हो जाए. संस्कारी बनने का ये झूठा नाटक क्यों? हम दोनों की शादी नहीं हो सकती है. आई एम सॉरी विजय. जिस बाप का तुझ जैसा औलाद हो ना, उसे यही सब कुछ सुनना पड़ेगा. बच्चा लोगन के परवरिश लंदन में कैदी और उम्मीद श्रवण कुमार के. वाह, क्या परफॉर्मेंस है. पवन जी का एक्सप्रेशन इतना दमाल. लास्ट में वो जब रोते हैं ना, वो हमारा फिल्म का क्लाइमैक्स सीन था और सब रोने लग गए. शूटिंग स्पॉट में सब रोने लग गए. तो इतना अच्छा था. थैंक यू सूर्या. इतना अच्छा लगा. जब हम ये सीन शूट कर रहे थे, सब बोल रहे थे कि पवन जी इमोशनल सीन्स में बहुत अच्छे एक्ट करते हैं. तो मैं भी नहीं जानती थी ना, मतलब पूरा पिक्चर हमारा लव और कॉमेडी ऐसा जाता है. क्लाइमैक्स में जब वो इमोशनल सीन वो परफॉर्म कर रहे थे, एक ही शॉट में, मतलब सिंगल टेक में पूरा, मुझे लगता है 2 पेज या 3 पेज का डायलॉग था. सिंगल टेक में पूरा 3 पेज डायलॉग बोल के उसमें इतना इमोशंस दिखा के सब रोने लगे. मतलब पूरा सेट वाज क्राइंग, ही वाज परफॉर्मिंग. तो बहुत अच्छा लगा उनके साथ परफॉर्म करके. वंडरफुल एक्टर,
मतलब मैंने सोचा कि पवन जी इज़ फेमस फॉर हिज एक्शन, लोग उनको एक्शन की वजह से पसंद करते हैं, लेकिन आफ्टर सीइंग हिज परफॉर्मेंस ही इज़ अ वंडरफुल एक्टर, इसीलिए लोग उनको पसंद करते हैं. ही इज़ अ वेरी गुड एक्टर ऑल्सो. सो ಖಂಡಿತ ಸುನಿಲ್, ಸೊ ನನ್ನ ಭೋಜ್ಪುರಿ ಸಿನಿಮಾ, ಭೋಜ್ಪುರಿ ಆ್ಯಂಡ್ ಹಿಂದಿ, ದಿಸ್ ವಿಲ್ ರಿಲೀಸ್ ಇನ್ ಹಿಂದಿ ಆಲ್ಸೋ. ಸೊ ಭೋಜ್ಪುರಿ ಆ್ಯಂಡ್ ಹಿಂದಿ ಸಿನಿಮಾ ಟ್ರೇಲರ್ ರಿಲೀಸ್ ಆಗಿದೆ. ಸೊ ಗೋ ಟು ಮೈ ಪ್ರೊಫೈಲ್, ಫಾಲೋ ಮೀ ಆ್ಯಂಡ್ ಕ್ಲಿಕ್ ಆನ್ ದ ಬಯೋ ಅಲ್ಲಿ ಯು ವಿಲ್ ಫೈಂಡ್ ದ ಲಿಂಕ್ ಆಫ್ ದ ಟ್ರೇಲರ್, ಹಮ್ ಹೇ ರಾಹಿ ಪ್ಯಾರ್ ಕೆ. ಸೊ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ ಆ್ಯಂಡ್ ವಾಚ್ ದ ಟ್ರೇಲರ್. ಐ ಆಮ್ ಶ್ಯೂರ್ ಯು ವಿಲ್ ಲವ್ ಇಟ್. ಇಟ್ಸ್ ವೆರಿ ನೈಸ್. I even showed it to you right now. So hogi nodi and you will enjoy the trailer. So all those who are watching my live today, I was just live on First News channel. I was on an interview, and immediately after that I thought let me go on a live on Instagram, क्योंकि मुझे आप सब लोगों के साथ बात करनी है. ನನಗೆ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಎಲ್ಲ ಮಾತಾಡಬೇಕು. यश सर के साथ मैंने ऑलरेडी मूवी कर चुकी हूँ. माई मूवी नेम इज तमस्सु विथ यश. शेर, बिहार के शेर है आपके पवन जी. ओके, नाइस. सो गाइज, मैं जो यहाँ पे कर्नाटका में है वो जानते हैं, लेकिन जो वहाँ पे बिहार पे है उनके लिए मैं इंफॉर्मेशन दे रही हूँ. आप लोगों को यहाँ पे कर्नाटका में जो हो रहा है आपको नहीं पता, तो आई एम जस्ट गिविंग यू एन इन्फॉर्मेशन. यहाँ पे कोविड का सेकेंड वेव बहुत भारी पड़ गया हम लोगों के ऊपर. बहुत सारे लोग मर गए, बहुत सारे लोग हॉस्पिटल में हैं, बहुत सीरियस है. तो हम एक मेरे तरफ से और मेरे कज़न की तरफ से हमने एक फाउंडेशन स्टार्ट किया जिसका नाम है भुवनम फाउंडेशन. सो भुवनम फाउंडेशन की तरफ से वी स्टार्टेड द प्रोजेक्ट्स कॉल्ड फीड कर्नाटका. फीड कर्नाटका हम पहले से ही कर रहे हैं. मतलब बिफोर दिस हमने जब फ्लड हुआ, कोडगु में फ्लड हुआ, उसके बाद उत्तर कर्नाटका में फ्लड हुआ, तब हमारे फाउंडेशन से हमने फीड कर्नाटका प्रोजेक्ट में सारे रेशन किट सब कुछ लेके उनको जाके दे के आए. इस बार जब सेकेंड वेव का ये कोविड स्टार्ट हुआ और सब इतने प्रॉब्लम में आ गए, तो हम और 2 प्रोजेक्ट लॉन्च किए. तो पहला प्रोजेक्ट है फीड कर्नाटका, जिसमें हम लोगों लाइक ऑल ओवर कर्नाटका जो लोग हैं जो बहुत पुअर है, बहुत नीडी है, उनको हम रेशन किट्स बांट रहे हैं, उनके घर जाके किट्स दे के आ रहे हैं. और सेकेंड प्रोजेक्ट है श्वासा मतलब ब्रेथ, कन्नड़ा में श्वासा मतलब ब्रेथ. सो श्वासा प्रोजेक्ट में हम क्या कर रहे हैं, 2 बस में 5 कॉन्सेंट्रेटर, सो टोटली 10 कॉन्सेंट्रेटर लगा के गवर्नमेंट हॉस्पिटल के सामने हम पार्क कर रहे हैं हमारे बसेस को. सो जो पेशेंट्स हॉस्पिटल में बेड के लिए, ऑक्सीजन बेड के लिए वेट कर रहे हैं, वो पेशेंट्स के लिए हम वहाँ पे सर्विस दे रहे हैं, ऑक्सीजन दे रहे हैं उनको. तो ये हमारा सेकेंड प्रोजेक्ट है. और हमारा तीसरा प्रोजेक्ट इज कॉल्ड बांधवा. सो बांधवा इज़ अ ऑटो सर्विस, फ्री ऑटो सर्विस. सो ये सारे हमारे जो सर्विसेज हैं ये कम्प्लीटली फ्री है. सो ये बांधवा जो ऑटो सर्विस है, यहाँ पे हम क्या करते हैं, जो कोविड पेशेंट्स है जिनको बाहर नहीं आ सकते और जो उनके घर भी कोई नहीं जाएगा, क्योंकि उनके घर सील डाउन हो जाता है, तो कोई उनके घर नहीं जाता है, कोई बाहर भी नहीं आता है, वो बाहर भी नहीं आ सकते, वो आइसोलेट हो जाते हैं. तो उन लोगों के लिए, वो पेशेंट्स के लिए हम फूड किट्स और उनको मेडिसिन्स देने के लिए हमने शुरू किया बांधवा, जो है ऑटो सर्विस, जो ऑल ओवर एज ऑफ नाउ ऑल ओवर बैंगलोर है हमारा सर्विस. बहुत जल्द पूरा कर्नाटका में हम सर्विस देंगे. सो ऑल्सो बहुत ऐसे कॉल्स आते हैं हमें जहाँ पे एक लेडी बोलती है कि हमारे 3 बच्चे हैं, लेकिन घर पे सिर्फ इतना ही राइस है, हम आज के लिए मैनेज कर लेंगे लेकिन कल के लिए हमारे पास कुछ भी नहीं है. तो उन लोगों को देने के लिए वी हैव अरेंज रेशन किट्स. सो वो रेशन किट्स देने के लिए हमारा जो ऑटो है वो जाके उनको रेशन किट दे के आएगा. तो ये हमारा सर्विसेस है. ಸೊ ಇದು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ನಾನು ಎಕ್ಸ್ಪ್ಲೇನ್ ಮಾಡಿದೆ ಖಂಡಿತ ನಿಮಗೆ ಅರ್ಥ ಆಗಿರುತ್ತೆ ಅಂತ ನಾನು ಅನ್ಕೊತೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ನಾವೀಗಾಗಲೇ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದಂತೂ ಭುವನಂ ಫೌಂಡೇಶನ್ ಕಡೆಯಿಂದ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇರೋವಂಥ ಸೇವೆಗಳು ನಿಮ್ಗೆ ಆಲ್ರೆಡಿ ಗೊತ್ತು ಅಂತ ನಾನು ಅನ್ಕೊತೀನಿ.
ಸೊ ನಮ್ಮ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ಸ್ ಫೀಡ್ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನಾವು ಸಾಕಷ್ಟು ಕಡು ಬಡವರಿಗೆ, ಅಂದರೆ ತುಂಬಾ ಬಡತನ, ಅವರಿಗೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಗೊತ್ತಾಗದೇ ಇರುವಂಥ ಕಡು ಬಡತನದಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಜನರಿಗೆ ಫೀಡ್ ಕರ್ನಾಟಕದ ಮೂಲಕ, ಅಂದರೆ ಭುವನಂ ಫೌಂಡೇಶನ್ದ ಫೀಡ್ ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಮೂಲಕ ಅವರ ಮನೆಗೆ ನಾವು ರೇಷನ್ ಕಿಟ್ಸ್ ತಲುಪಿಸೋದು, ಹಾಗೆ ಅವರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡೋದು. ಇನ್ನೊಂದು ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ ನಮ್ಮದು ಶ್ವಾಸ ಅಂತ. ಸೊ ಶ್ವಾಸದಲ್ಲಿ ನಾವು ಆಕ್ಸಿಜನ್ ಕೊಡ್ತೀವಿ. ಅಂದರೆ ಯಾರ್ಯಾರು ಪೇಷಂಟ್ಸು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆಸ್ಪತ್ರೆಗಳ ಮುಂದೆ ಬೆಡ್ಗೋಸ್ಕರ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂಥವರಿಗೆ ನಾವು ಶ್ವಾಸದಲ್ಲಿ ಆಕ್ಸಿಜನ್, ನಮ್ಮ ಬಸ್ಗಳಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಆಕ್ಸಿಜನ್ ಕೊಡ್ತೀವಿ. ಸೊ 2 ಬಸ್ಗಳು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆಸ್ಪತ್ರೆಗಳ ಮುಂದೆ ಪಾರ್ಕ್ ಆಗಿದೆ. ಇನ್ನೊಂದು ಪ್ರಾಜೆಕ್ಟು ನಮ್ಮದು ಬಂದು ಬಾಂಧವ ಅಂತ. ಸೊ ಬಾಂಧವ ಏನಂದರೆ ನಮ್ಮ ಆಟೋ ಸರ್ವಿಸ್. ಸೊ ಇದರಲ್ಲಿ ಈ ಆಟೋ ಸರ್ವಿಸಲ್ಲಿ ನಾವು ಯಾರ್ಯಾರ, ನಾನಾಗಲೇ ಹೇಳಿದೆ, ತುಂಬ ಕಡು ಬಡವರು ಅವರ ಮನೆಗೆ ರೇಷನ್ ಕಿಟ್ಸ್ ತಲುಪಿಸೋದು, ಹಾಗೆಯೇ ಕೋವಿಡ್ ಪೇಷಂಟ್ಸ್ ಯಾರು ಆಚೆ ಬರಲಿಕ್ಕಾಗಲ್ಲ, ತುಂಬ ಕಷ್ಟದಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಅಂಥವರಿಗೆ ಮೆಡಿಸಿನ್ಸ್ ತಲುಪಿಸೋದು. ಸೊ I request you all guys to please support us. ಭುವನಂ ಫೌಂಡೇಶನ್ಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ, ನಿಮ್ಮ ಕೈಲಾದಷ್ಟು ಸಹಾಯ ಮಾಡಿ. ಎಲ್ಲರೂ ಮುಂದೆ ಬನ್ನಿ ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡೋದಕ್ಕೆ. ನಿಮ್ಮ ಏರಿಯಾದಲ್ಲೇ ಸಾಕಷ್ಟು ಜನ ತುಂಬ ಕಷ್ಟದಲ್ಲಿದ್ದರೆ ಅವರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿ. ಅವರಿಗೆ ಏನಾದರೂ ಕಷ್ಟ ಇದ್ದರೆ ನೀವೊಂದು ಏನು ಬೇಡ 10 kg ಅಕ್ಕಿ ಕೊಡಿ ಸಾಕು. ಸೊ that will really help them. And thank you one and all. ನೀವು ಇಷ್ಟು ಪ್ರೀತಿ ತೋರಿಸಿದ್ದಕ್ಕೆ, ಲಾಟ್ಸ್ ಆಫ್ ಲವ್, ಇಷ್ಟೊಂದು ವಿಶ್ವಾಸ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಇಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ, ಭುವನಂ ಫೌಂಡೇಶನ್ ಮೇಲೆ ಇಷ್ಟೊಂದು ನಂಬಿಕೆ ಇಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ. ಹಾಗೆ ಒಂದು ಟಿಪ್ ಹೇಳೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ತುಂಬ ಜನ ಹೇಳ್ತಾರೆ, ಇವತ್ತು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದ, ನಾಳೆ ನಿನ್ನೆ ಚೆನ್ನಾಗಿದ್ದ, ಇವತ್ತು ತೀರ್ಕೊಬಿಟ್ಟ, ಏನಾಯಿತು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು. ಆ ಥರ ಏನಕ್ಕೆ ಆಗ್ತಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ನೀವು ತುಂಬ ಜನ ಆ ಥರ, ಅವರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಓಡಿದರೆ ಆಗಲ್ಲ, ಸ್ವಲ್ಪ ಕಾರ್ಡಿಯೋ ಎಕ್ಸಸೈಸ್ ಮಾಡಿದರೆ ಅವರಿಗೆ ಉಸಿರು ಸಿಗಲ್ಲ, ಉಸಿರಾಟದ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗುತ್ತೆ. ಆದರೂ ಅವರು ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀನಿ ಅನ್ಕೊತಾ ಇರ್ತಾರೆ. ಇಲ್ಲ, ಅವರಿಗೆ ಖಂಡಿತ ಒಳಗಡೆ ಲಂಗ್ಸಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇರುತ್ತೆ. ಸೊ ಮೊದಲೇ ನಿಮಗೆ ಫೈಂಡ್ ಔಟ್ ಮಾಡಬೇಕು, ನಿಮ್ಗೆ ಏನಾದರೂ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ದಯವಿಟ್ಟು ಓಡಿ, ಒಂದು 5 ನಿಮಿಷ ಓಡಿ, ಗೋ ಫಾರ್ ಅ ರನ್ ಆರ್ ಜಾಗ್ ಆರ್ ಮನೆಯಲ್ಲೇ ಕಾರ್ಡಿಯೋ ಮಾಡಿ. ಆವಾಗ ನಿಮಗೆ ಉಸಿರಾಟದಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದ್ದರೆ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ. ಆ ಥರ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದ್ದರೆ ಇಮಿಡಿಯೇಟಾಗಿ ನಿಮ್ಮ ಪಲ್ಸ್ ಚೆಕ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟು ಡಾಕ್ಟರ್ ಹತ್ರ ಮಾತಾಡಿ. ಓಕೆ, ಸೊ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ ಫಾರ್ ಆಲ್ ದ ಲವ್, ಆರ್ ಟೇಕ್ ಕೇರ್, ಲಾಟ್ಸ್ ಆಫ್ ಲವ್, ಆ್ಯಂಡ್ ಡೂ ವಾಚ್ ಮೈ ಟ್ರೇಲರ್. Please click on the link on my bio and watch my trailer. You will love it. And it is with the Bhojpuri superstar, power star Pawan Singh. तो ऑलरेडी हमारा ट्रेलर इज़ रीचिंग 2 million व्यूज़. दो चैनल में रिलीज़ हुआ है, मतलब यशी फिल्म्स एंड ऑल्सो इन एंटरटेन रंगीला. तो दोनों चैनल मिला के इट इज़ रीचिंग अप टू 2 million व्यूज़. तो जल्दी आप लोग इसको 5 million कर दीजिए. एंड डू फॉलो मी एंड